हा, प्यारे भाइयो, अबे ताणी सुंदर कार्यक्रम चालू छ। से आचो बोल रे छ। कार्यक्रम जो छ, घरेर वास्तु शांतीरो कार्यक्रम छ। आचे तराती जे जे ओन संत महात्मा केलेगे कि जितनी बुद्धि ही उतना ही बतलाए, बाकी कहाँ से लाए। जेर बुद्धि जतरा काम करे ओतरा केरे छ। अब मन वाटच की मार सामती नाही हेणू। हाव नी? म्हणजे कुछ आज ग्वारवार दन छ, लोक ज्यादा वाट कोनी देख रे। कनाशिक अंगार सळगावजन, कनाशिक तापेन मळस। हाव नी? म्हणजे गारवा चाल रो छ। करतानी अब उशीर करेन वेळ छेनी। आणि कुछ आजकाल से तात तातो लाग रोच महाराज। एक माटी हाटलेम गो, हाटलेवाळेन के लागो, सगळ्यात ताजं काय है ते आण के लागो, गरम काय है ते आण के लागो। ऊ के लागो, समोसे के लागो, आताच काढलेत के लागो, गरम है के लागो। पछ ऊ गरम लान के लागो, नाही, नाही, त्याच्यापेक्षा गरम काय आहे म्हणे? त्याच्यापेक्षा गरम म्हणे, आत्ता पुरी भाजी बनवली म्हणे, पुरी भाजी गरम आहे। त्याच्यापेक्षा गरम काय आहे म्हणे? त्याच्यापेक्षा गरम आता कढईतलं तेल आहे म्हणे, कढईतलं तेल आहे। नाही, नाही, नाही म्हणे, त्याच्यापेक्षा गरम काय आहे म्हणे? आता काही नाही म्हणे, चुलीतला भेबरो आहे म्हणे, तात तातो आता। मग तेच आण म्हणे। लातानी एक चवणी वर मुंडाक मेल दिनो, बीडी काढ लिदो खिसेमाईती, चेता लिदो, फुकेन लागो। अरे बाप रे, के लागो, अतरा हुशार लोक छ के लागो जगेर। एर सारू हुशारीर खेळ छ। अब हुशारीर खेळ छ। आपण केदिने लंका, हमार देवीदास महाराज सुंदर वात कियो, विज्ञानेर काळेनुसार सोनो बळे नी। महाराज भी केदिने लंका बळेर नंतर सोनेरी, पण सोनेर ही का? वो तो सोनोज वेत्तो, हाई पुरायम छ, सोनोज वेत्तो, अन सोनेरज वेत्ती लंका। ए रावणेरी लंका बळगी रा, बळतानी सोनेरी बळगी रा। रावणेरी लंका बळगी रे, बळतानी सोनेरी बळगी रा। रावणेरी लंका बळगी हो, बळतानी सोनेरी बळगी रा। हा हो। अबे ताणी केरे लंका सोनेर वेत्ती न वोम 33 कोट देव रावण कुण मेलतो। हा। 33 कोटी देव। अरे वा। पण 33 कोटी देव जन रावणेर लंका बळी जन 33 कोट देव माई हेते नी। हा बरी। बळे काय एखादी? बरी। शेरशा जीव तेरे गे। बळे कोनी, येनही कारण छ। कहा बळे कोनी? हा वा। म्हणून तो रावण कुण मेलतो, लंकाम कुण मेलतो, पण बळे कोनी। बळे कोनी। वो बळे कोनी एक भी। हा, हा। कुणसे दन वोन अंगार लगायो तो हनुमान। हा बा। अन वो टाइमेन वो देव कत वेते, कत जा। रावणेरी लंका बळगी हो, बळतानी सोनेरी बळगी रा। रावणेरी लंका बळगी हो, बळतानी सोनेरी बळगी रा। ए रावणेरी लंका वाजी रे ना, हनुमान लगा दिनो दाना। ये वात देख गगन कळगी हो, बळतानी सोनेरी बळगी रा। रावणेरी लंका। हा हो। हनुमान अग्नि लगायो महाराज, अग्नि। हाव। पेलो केर घरेन आग लगायो? हाव नी। आग लगाणो सोपा छेई महाराज। हाव नी। हा, मग देखरो तू जनाती देखरो तू कना अंगार सळगिया, कना तापेन मळिया। हाव, तापच आव। पण आता खेळ कुवेरोच महाराज। खेळ कुवेरो महाराज। एक मास्तर। मास्तर। जुने काळेर वात। हा। मास्तरन शाळा शिकावो। शाळा शिकावो। पण शाळा शिकावो, पण ऊ शाळाम जावो, पुरे कपडा, हाई झगला वतार नाक, बनी वतार नाक, अन बम पडो रो शाळाम। देख, देख। घोरे लग जावो। अरे बाप रे। छिचारून केतो देखो, धोळ गाडी जर दकाई। धोळ गाडी। चटकेशी आरोन मन वटाळ नाकेरो। चटकेशी आरो। वटाळ नाकेरो। पण एक दन मारा शिक्षण अधिकारी गाडी आवगी। गप को आवगी। कपडा काढन बम सुतो रो। हा। शिक्षण अधिकारी गाडी आवगी। आवगी। छिच्यावर रमेर नांदे सामू गुरुजी लक्षच कोनी दी। कपडा घालेर भुलगो महाराज। गडबडी ते आन गरजी। हा। हा, गाडी आली म्हणे। हा, उठा। गपकेशी उठो, कपडा घालेन वेळच मळो गो। हा। वो गाडो हुबरे गो। हुबरे गो। आणि विद्यार्थीन केरो। काय केरो? काय केरो? हा? ह्याला दंड म्हणतात म्हणे। ह्याला दंड म्हणतात। ह्याला छाती म्हणतात। ह्याला छाती म्हणतात। ह्याला शिक्षण अधिकारी खाणू कर लागो। ह्याला पिंडी म्हणतात। शिक्षण अधिकारी खिडकी माईन देखरो, अरे बाप रे। आबे ताणी दिटो के लागो मास्तर गुरुजी। हाव। पण आसो गुरुजी दिटो कोनी के लागो। आसो गुरुजी। अरे के लागो, ई कपडा वत्तारन शिकारोच के लागो। कपडा काढन जे शिकारोच। यार पगार बढाव लागच, पगार बढाव लागे। रावणेरी लंका बळगी हो, सोनेरी बळगी। रावणेरी लंका बळगी हो, सोनेरी बळगी। ए रावणेरो भिया देखो रे इतिहास। ए त्रिवेदी बामण हे तो रावण। ए चार वेद वोना मुखो नगर। रावणेरी लंका। हा, हो, रावण साधा कोनी वेत्तो महाराज। चार वेद मुकोत गत वेत्ते। चार वेद। एक जेवळेन रावण सेतु बांधनाको, सेतुर पूजा रावण करनाको। हा। जन भगवान के लागो, मांग के लागो, काई चावस। मांग। रावणेन के लागो, मांग। मांग के लागो तू। पूजा सेतुर क्यों कीदो? रावण कीदो। हा। मांग के लागो, काई चावस। जन रावण केरो, भगवान, तू जंगले फरेवाळो के लागो, तारकन छ काई के लागो दे। हा। तारकन देन छ काई, 14 चौकडीरो राजा छूं। राजा छूं के लागो। सोनेर लंका छ। हा। तारकन काई के लागो देन। काई तारकन? फक्त एकच वात के लागो मन। हा। जे वेळेन मारो प्राण जाय, वाह। जे वेळेन म मरियूं, फक्त मार नजरे समोर के लागो तू चाय, तू चाय। अतरीज वात, अतरीज वात। अन वो रा टाइमेन रावण मांग लिदो महाराज, पण रावणेन बलाताणी कुण लायो तो? जेन जांबुवंत कछ, वो रावणेन बलाताणी लायो आणि पूजा कीदो, पूजा आज। कीदो। पार्वती पुजडी वेगी। हाव। पार्वती पुजडी वेगी। वेगी नी, हाव। हनुमानेर पुजडी पार्वती नी। आज काई पुजडी छे काई? छे बघा पुजडी। आज बी पुजडी छे ना। छे। आजेर पुजडी काई सदरेतच काई महाराज? सदरेत। आजेर बी पुजडी छे, पण रावणेर टाइमेन सोनेर लंका जेन केरे छा महाराज, हा। उ सोनेर लंका बणेरो एक कारण छे, वतरा सोनो वत आयो कतेती, आयो कतेती। ओन पुरानो छे रे कारण। ओरे करता सोनेरी बण, ए रावणेरी लंका बळगी हो, बळताई सोनेरी, रावणेरी लंका बळगी रे, बळताई सोनेरी बळगी रे। आहो, विषयती विशेष करण केरोच महाराज की रावणेर लंका सोनेर का बणी ती, ओन एक कारण छ। हा। ओन जुनो ऐतिहासिक कारण छ की वत सोनो वेत्तो, सोनोज। पण वो सोनो कत्ती आयो तो, कत्तीज। महाराज सुंदर वाते के। हा। मन वाटरो तो मज लूचू काई को, महाराज बी लेन माईक फररे, वामन महाराज बी लेन फररो। हा, पछ? वतरा फोन लागा, मग वतरी पग मोकळे रच महाराज। वतरी जागा आपण खुंदणो लागच महाराज। हा, पग मोकळे रच। पग मोकळे हो जा। हा। केर छे। ओ रावणेर लंका सोनेर वेगी, सोनेरज। 12 मिना। वर्षेर कतरा मिना? 12। 12 मिना। 12 न एक दन आवच, 13वो एक मिना आवच महाराज। हा। 13 मिना आवच। धोंडार मिना। पण 12 मिना माहिती एक दन 33 कोटी देवेन रावण छुट्टी देतो तो। हा। एक मिना छुट्टी देतो तो ओनेन भार फरेन। रावण। जेले माहिती शंकर भ्या ध्यान दे साहेब। हा। हा, वो कैदी न एक मिना छुट्टी देतो तो, वो मिना कुणसोज मिना? करतानी वो टाइमेन आग लागी ती, वो भार वेत्ते भारज। पण आग लागी महाराज, आग लागी। हा। हनुमान म्हणजे साधा छे, साधाज। हनुमान मार रे उडान। घरे ती घर रे बाळन। देख हनुमानेरी वाट बळगी रे। रावणेरी लंका बळगी हो। आहो, हनुमान म्हणजे वानर। आते ती उडी मारा, वते ती उडी मारा, ये घरे परती वो घरे प, वो घरे परती वो घरे प। उडी मारा। हा। पुरी लंकान आग लगानाको महाराज। लगानाको। ए, आग लागी देख लंका माई। हनुमान विचार कीदो ये। ए रावणेरी लंका बळगी हो। रावणेरी लंका। आहो, से लंकान आग लगानाको। लगा नाको। आग लगायेर नंतर हनुमान वथेती महाराज होटो जायरो प्रयत्न कीदो। हा। हाई विषय पावो करन केरो छू, आग लागी लंकान, पण पेलो केरे घरे जान बेटो हनुमान। वथेती सुरुवात कीदो, पूरी लंका चेतरी, लंका चेतरी। हनुमान होटो जारो, पुतळी वलाय सारू जारो, वलाय सारू। जारो। चलो जारो सागरेरे कन। सागरेरे हात जोडन। ए रावणेरी लंका पळगी हो, भरताई सोडे रावेगी। रावणेरी लंका पळगी रे, भरताई सोडे रावेगी। हा, ओन बाळे सारूच पार्वती पुचळीरो रूप लीती महाराज। का वो लंकान बाळेर वेती। बाळेर वेती करताणी पुचळी रूप लीती न वो पुचळी पच तकडा गुंडाळे ते। हा। जतरा लंका माई लोक छ पुरे कपडा घरेर माई जतरा सोड, गोदडी, रग, जे छ वतरा से गुंडाळ नाके महाराज। हा। तरी पुचळी शिल्लक रे जाव। शिल्लक। तरी पुचळी शिल्लक रे जाव। पुचळी शिल्लक रे जाव। शेवटी सीतार नाम काढती पुचळी आकडगी महाराज। करताणी केर छ पुरे गामेर, वन विचारो तो रावण। हा। काई? काय विचारो तो? वानरेन विचारो तो तारो मरण केर माई जना ओन मालम वेती, म वज्रदेही छू, मन काई मरण छ, जगेर माई चार लोक चिरंजीव छ महाराज, मरेच कोनती, जीवतेच छ गजो। हा। पच म चिरंजीव छू, मरण के लागो, पच वन वाटो पुचळी, पुचळी। पुचळी, पुचळी देख लीदो के लागो, येर मरण पुचळीर माई। पच पुचळीन गुंडाळे, गुंडाळे, जतरा राकेल छ, जतरा खायरो तेल छ, माथे पररो तेल छ, से ठला नाके महाराज। पुचळीन आग लगाय, चेतरो कोनी। हा। रावण उठन धाटो। छूटो। मूच अन पूछ। मूचेच बळगी रावणी। हो। फुकेन गो जको महाराज, सोपा छेई महाराज। अंगाडी आबा आबा देख रे छो महाराज। हा। जन ओ रावणेर लंका चेताताणी जन हनुमान चले वो सागरेर माई, जन सागर हात जोड लीदो के लागो माई मत घाल पुचळी। जतरा जीव जत छ माई से मर जाय, तू पुचळी के लागो भा बाजून कर। जन ओ टाइमेन हनुमान होटो दिटो तो कच। दिटो। जन कच काळो मुंडो, पण येरोई कारण छे महाराज, वरोई दुसरो कारण छ। जन वत, ए, काई केरो सागर न जन। आंधार के मारो उभे ना। रावणेरी लंका भारी हो, भरताई सोडे रावेगी। रावणेरी लंका भारी, भरताई सोडे रावेगी। आहो, ये दोई तिन्ही जे लंगारे मिल मिल एखादी एवढी तरी रेती महाराज। हा। आवाज साऊंड सिस्टीम मात्र साथ कोनी देरी। ढेर आजच पण साथ कोनी देरी। एक एवढी तरी रेती वो, ये तिन्ही रो आवाज एकीच जागे हो। हा, हा। इडा पिंगळा सुषुम्ना एकीच जागे हो। एकीच जागे। वो हेरोज कालवा। हा। हा। हा, वो इडा पिंगळा सुषुम्ना ते एकीच जागे वळगी हो। त्रिवेणी संगम है वो। कारण कच वो टाइमेन हनुमानेर पुछड़ी वलाई, पुछड़ी वलाई। अन वो घाम आयो, घाम महाराज हनु लुताणी ओर माई फेको, ओर माई ज। फेको। असं माई खूप इतिहास, गायवाळ खूप विद्वान छ। म्हणजे पामरासी काय थोरपण पायी जीवान पायी बरी। म बारक्यासो महाराज छू, मोठे मोठे महाराज छ, मार गाडी कोसा कोसान काढेर प्रयत्न करू छू। का? कांटा कोंटा रो तुम्हारा। कांटा कोंटा? आज महाराज म्हणजे बाजू बाजूनच रुचू महाराज। आज महाराजाची वेगळे दिसायला। महाराज नाळी दिकारे। नाळी दिकारे। अलग अलगच क्वालिटी छ। वामन महाराज का सारी बात थोडी जू। वामन महाराज बोलिये पण थांब थांबन बोलच महाराज। थांब थांबन। थांब थांबन बोलेन जमेनी। रप रप बोलू लागच। हा। रण कछ। हा। वो रावणेर लंका बळी, लंका ज। आज एक हमार देवीदास महाराज केरो तो घडी के लागो आब निकळी आब। हा। कोण कछ घडी जनाती आरंभ यो जनाती घडीच महाराज। हा। ध्यान मरे दो। हा। का कछ? घडी आवगी तो भारी मातो फर जारो तू। घडी तो वत्त जाव जारी वात फरन करन कछ। करन कछ वो घडी आज कालेती छेनी, कई काळेती घडी छ। करताणी भगवानेरो भजन करा। करन कछ राजू महाराज। बाबू। ये कुण बंधायो ये रंगी बंगला। बंसी बापू बंधायो ये रंगी बंगला। कुण बंधायो ये रंगी बंगला। अरे, अरे। बापू बंधायो ये रंगी बंगला। ए, कुण बंधायो ये रंगी बंगला। ए, कुण बंधायो ये रंगी बंगला। कुण बंधायो ये रंगी बंगला। अरे, अरे, अरे। कुण बंधायो ये रंगी बंगला। ए, बंसी बापू बंधायो ये हरिचंद महाराज आयो, बेठो भजनेमा। गोपीचंद महाराज आयो, बेठो भजनेमा। अरे, अरे, अरे। 51 रुपया भेट मन दिनो छ। 51 रुपया भेट वजी दिनो छ। बापो बनायो राणी बागेला। बस बापो बनायो राणी बागेला। ए विठ्ठल बनसी राठोड वजी रे नाम। ए घरेरो मालक वई रे ना। वरे, वरे, वरे। 51 रुपया भेट दिनो छ। 51 रुपया भेट दिनो छ। राजू महाराज, आपणेन रे सारू घर। हा। चलकोडी रे सारू खोपा बणाव। बणाव। प्रत्येक वस्तू किडी बी घर बणाव। बणाव। से दुनियान घर छ। हा। पण चांदारो न सूर्यारो घर कत छ? ये महाराज, कधीतरी ते महाराज रे, हे। चांदा सूर्यार घर कत छ? हा। चांदान घर चावच, सूर्यान घर चावच। ये धरतीन सुद्धा भरतार चावच। हजार कथे तो तू आवे लगो। ओरे बिना जमेनीचा खेळ रे, आवा खेळ रे मारो। ओरे बिना लागेनी मेळ हो। हा, हो। पाच वस्तू लागी ये बी घरेन, पाच वस्तू लागी ये बी घरेन। अरे बाबा। पण धरतीन ई खाणो चावच भेना, काई खावच धरती भेना। आहा। वायुवेन बी खायेन लागच भेना, काई खावच वायु भेना। पाच तत्वेन खाणो लागच रे, लागच हो। खाणो खान काई व्यवहार करच रे। हा हो, धरतीन खाणो चावच महाराज, आपण बाटी खावाचा। हा। भुके कोण रच? एक आपणे समाजेर माई रामराव बापू रेगो। रेगो। निराहारी ये देशे सारू, ये समाजे सारू। वा, वा। आपणेन एक टाइमेर बाटी नी तो रीस का रपकान रीस आव। टेम टेम कुरकुर पुजलानू। एक डोकरी। हा। वायार तीत काढ लागे नागरी नाचरी डीजे। डीजे नाचरी। अन डोकरा 2-3 एकर पाळी घाल दिनो परभाती दिले जा। 3 एकर पाळी काता गो डोकरा। हा। डोकरी आबतई बाटी लाय, पचतई बाटी लाय, लाय नी महाराज। डोकरी तल्लीन वेरी डीजे। हा। डोकरा आयो। आयो। डोकरीन दिटो घर। दिटो घर। डोकरी घर छे। घर छे डोकरी। डोकरी आता छे गेला ही एक आता। हा। डीजे वाजरो तांडेम गयो होता। स्पीकर वाजरो तांडेम। डोकरी नाचरी होता। वा, वा, वा। कुणसो गाना रो? गाना, गाना कोण? आठी टुबली मामा तो कसे कधी खाऊ तू? हो, हो, हो। अन डोकरा जातू जातू मग हुशारी करे म्हणतो। हा। ये बापू सरी कोतरा। हा। हा? आज धपली हानू धोतीम जपाडन ले जामेलो। लकडार धपली। लकडार धपली हानू धोतीम जपाडन ले जामेलो। हा। अन डोकरी गुंग्यारी, डोकरीन वाटरो मन नाच भारी डोकरा खलरो काई को। सेरा रोज लागो। सेरा रोज काई को। साहब, डोकरा विचार कीधो। कीधो। ई आटी टोपलीम कियां कडे में दियो एक चोट। आज जेताणी डोकरी डीजे वाजो की घरेम दी गोदडी घालन सो जाओ। बाहर निकले नी। डोकरी डाकरी नाचणो शोभे नी महाराज। हा। हा, ओन संत के लागे। के? ये धरतीन खाणो लागच। हा। खावच काई आणि विहार करच काई। वाईवेन सुद्धा खाणो लागच। वा। प्रत्येक पाचही तत्वेन खाणो लागच आणि खाताणी आहार काई छ, वनरो व्यवहार काई छ, व्यवहार। काई छ। मनक्या घर के दिय, द्वार के दिय, पण खाव, आहार आणि व्यवहार, आहार आणि व्यवहार. धरती खावच काई, खाताणी व्यवहार करच काई. धरती बेटी छ ये घरे माई, बेटीच खूप छ ओई. अरे वा, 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 वा. करन भजन काई कच? भजन कियो की संत महात्मा ये वातेरो विचार किदे, घरेरो, घरेरो विचार. करन ई भजन सांभळन आयी देणगी कैलास तारू राठोड, रेवाळ उमरदी तांडा, एमनु समदे 51 रुपया, धन्यवाद. चालू विषय सुरुवात. चालू विषय सुरुवात. करन 3.5 हातेरो ई सुंदर घर छ, ई चालतो महल छ, हाई जागे पर, जागेर उपर. करन वो विषयेती विषय, विषय विषयांचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, लागे. करन वो भगवानेरो नाम करा, भगवानेरो नाम ज. कोई वो भगवानेरो गजर करा, गजर ज. ए मोहन मुरली वाळो गोकुळेमा कररो चाळो. मोहन मुरली वाळो गोकुळेमा कररो चाळो. गोकुळेमा कररो चाळो. वारे, वारे. गोकुळेमा कररो चाळो. ए मोहन मुरली वाळो गोकुळेमा कररो चाळो. मोहन मुरली वाळो गोकुळेमा कररो चाळो. गोकुळेमा कररो चाळो. अरे, अरे. गोकुळेमा कररो चाळो. ए दही दूध लोणी खायेवाळो गोकुळेमा कररो चाळो. बोल, बोल. दही दूध लोणी खायेवाळो गोकुळेमा कररो चाळो. दही दूध लोणी खायेवाळो गोकुळेमा कररो चाळो. अरे, अरे. लोणी खायेवाळो गोकुळेमा कररो चाळो. ए दाढी हनीरी गाठ बांधेवाळो गोकुळेमा कररो चाळो. वा, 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 वा. दाढी हनीरी गाठ बांधेवाळो गोकुळेमा कररो चाळो. गाठ बांधेवाळो गोकुळेमा कररो चाळो. हा, हा. गाठ बांधेवाळो गोकुळेमा कररो चाळो. ए धोळी धोळी गावडी वाळो, सेवा भाया पवारा वाळो. वा, वा. ए धोळी धोळी गावडी वाळो, सेवा भाया पवारा वाळो. धोळी गावडी वाळो, सेवा भाया पवारा वाळो. अरे, अरे. धोळी धोळी गावडी वाळो, सेवा भाया पवारा वाळो. ए भरी गंगारी धार थोपेवाळो, सेवा भाया पवारा वाळो. बोल, बोल. भरी गंगारी धार थोपेवाळो, सेवा भाया पवारा वाळो. धार थोपेवाळो, अरे. भाया पवारा वाळो. अरे, अरे. गंगारी धार थोपेवाळो, सेवा भाया पवारा वाळो. आहो, राजू महाराज, लंका सोनेरच छ. हा. पण बणेरो कारण काई छ? बणेरो कारण काई छ? सेतुर पूजा वेगी, हनुमान लिंग लेन कैलासेन चलेगो. हा रे. धन्य, धन्य राम वाट दीटो। हनुमानेन उशीर वेगो। वेगो नी। हातेर ऊपर लिंग लियायो कैलासेती। हा। पण आंगांग राम वाळूर बणा नाको, वाळूरो। देख। रावण महाराज सीतान, रावण वो पूजा सारू राम बेसिये वत जोड चावच पूजान। रावण म्हणजे वेंडो कोनी वेतो महाराज, विद्वान मनक्या वेतो। जे वेळेन रावण पूजान गो, वत सीतान सुद्धा वो इमायनेर माई सोबत लेगो, सोबत लेगो। अन पूजान बेसगे, वाळूरो लिंग तयार वेगो, पण हनुमान आवगो, हनुमान। आवगो। पछ लायो लियो लिंग, अब वत जो रामेश्वर छ हऊ राम बणायो जको छ। पण हऊ हातेप जो हनुमान लायो जको लिंग कत मेले, कत ज? मेले। अन वोई लिंगेर पूजा होच, पूजा ज। तो वेळेर बंधन, जात्रा बोलन ठिकाणी थांबूचू। म प्रत्येक वेळेस अरदास कोनी लियाळो, म जे अरदास लिहू जको शेवटेन लिहू, शेवटेन। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।